किचरी झूला नू मड़खी एन्दरा गने नोड़दत, एन्दरा गने नोड़दत। और जिया काया मड़खी होले, एन्दरा गने नोड़दत। एकसन काला की नोड़दत। हाँ। ओडिशिया थोड़ा सा। एन ओहे हल्ले बनता है। जितना रागे बनता है। सभी जितना मेरे भाई सब इधर उधर घूम रहे हैं ना, थोड़ा सा वो भाई सबको इधर आने के लिए बोलना है। निरंतर मना और मन जोकर मंच तरा चाड़े मार के। अजगुज बाबा कला भाइयो, बराबर मंच बसता। अरे बाबू, ऐसा क्या हुआ? नहीं गिरे, गिरे, ऐसा हो, खतरा, ये मेरा लगता नहीं बात। पिंकी खोया, हीरा मणि बाबा, संदीप उराँव, बिरसा पहान केतवारा, बिरसा पहान केतवारा, सुमन दीदी, मीना उराँव समाज, सुमन दीदी का, मीना उराँव केतवारा। आप खड़ी ही रहिए, अभी हम भी सम्मानित हो रहे हैं। और देवचरण उराँव जी को, हमारे बड़े भाई देवचरण उराँव जी को, हीरामणि बहन के द्वारा, हीरामणि बहन के द्वारा बैग, गमछी, बुके देके सम्मानित करेंगे। जितेश्वर मुंडा जी को हमारी धर्म बहन मीना उराँव द्वारा जितेश्वर मुंडा। तो अक्कुन नमा मझी नू धर्म मुख्य अतिथि नम्है मझी नू बिल्ली तरसा नू बिल्ली डगालनर, मानिम इदी गही इंतजार रहचा, आद अक्कुन पूरा मना लगी। और एका लेखा नम्है पुरखर चेरो कोना बिल्ली दगचर, अन्ने लेखा अक्कुन नम्है ई सभा की मुख्य अतिथि बबस अक्कुन चेरो कोना नू बिल्ली डगालदस, अन्ने लेखा एका लेखा नाम चेरो कोना नू नम्है मनवा ख़द्दर इन्ना उधर से दे दीजिए, जरा। और ताकरो अन्ने लेखा। हाथ में तो मनी आप बेटा नम्है दौले बस, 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 बस। उसको हटा दीजिए। एक वो दूसरा वाला का बात। हेलो। अब हम दीप प्रज्वलित करना है। पूरा तेल इसमें डालो। एगो के धरावा ना, एगो के। माचिस से, माचिस से। माचिस से। ये, हाँ, इसमें जा, जा, ना। हाँ, हाँ। मैं धर ला। इसन में धर। वो भूतिया या तो लाला। एक बार जल लो तो काफी हो। इस महासम्मेलन में आए सभी भाइयों, बहनों, पत्रकार साथियों और पुलिस के मित्रों। वक्ता को बना दो। अच्छा। ए, एक झन आओ तो, बाबू, आ तो बाबू। निम्है प्रेम। बिगा, बिगा, आ ना, बिगा, बिगा, आ तो रे। उधर से, उधर से। निम्है स्नेह और निम्है उत्साह ईरका ती गा एंगा गे काला मल तुक्का। एंगन उइयो, कमा उइयो। आधा का बाम मा बाम। एर रावण होले एंगन उइयोर। हैं? मला। लेकिन डंडी पाड़ना पड़ा। ई समय का लगी का दोसर समय की रोका मा। आला रे दोसर समय की रोका माला। दड़ तिनी दंग दिल दंग दहंग तुर। ओहो। अना दना कीरो तेल सिंदरो, ओ कीरो को डिंडा ता समय मला की। एरो रे डिंडा ता समय मला की रो। मेरे समझाता है कुटावा। हाथ उठाइए, कौन कौन समझे? ये जो समय है, जो आज हम रीझ रंग कर रहे हैं, हम नाच गान कर रहे हैं, आप लोगों ने हमारा बहुत दूर से इस गर्मी में स्वागत करते हुए, सम्मान करते हुए मंच तक लाया। मैं सबका डंडी को सुन रहा था और बेचना, बेचो बारी, कड़मा एकासे मटका रलिया अदिन हेरंतर। लेकिन एम्है राजी तरा तरे नन्ना वैसे मटकारना, रिसगो नन्ना मटकारना। और अदिगे एन निम्है संगे माल जोड़ोंगा। एन बालकन कि भाई, इस समय काला ली दोसर समय किर्रो कमा। ये हमारे जीवन का बहुत बड़ा प्रश्न है कि ये समय लौटेगा कि नहीं। फिर बोलते हैं कि सब कुछ लौटेगा, धन दौलत भी लौटेगा, सारा चीज लौटेगा, लेकिन दुनिया का समय नहीं किर्रेगा। किर्रेगा क्या? ए गुरु, ए देते तो डिंडा का समय है। डेग में, डेग में। डिंडा का समय नू जितना पुरखर डगरे एदकरना, अदिन समझरना, अदिन सोचना, और अदी अनुसार ती डिंडा रअना भाई, पुरखर ही चिच्चका डगरे अदिन उपयोग नना। उसका उपयोग करना। अगर नाम अगर इदिन सही नू उपयोग ननालदत, तो नमा गे एल्चना ही जरूरत मल्ला। अगर नाम ठीक से मल्ला उपयोग नन्ना, तब का मामला गड़बड़। इसन बहुत बग्गे जोंख़र उत्तर मारे रअदना, कोड़ा तोड़ना, इसको रअना, इसको रअना। एंग्है सवाल रई कि जितना कुक्कोर रअनर आर ख़ेल अस्सा अख़नर का मल। लेकिन तेंगा ओंगोर, आप लोग जानते हैं मांदर बजाते हैं? मल्ला। अजगो ता रखदर? मल्ला। अच्छा, मइय्याँ बगारिन एन बआलदन। ई कुँड़ुख़ पत्थर ने कछनखरआ गे अख़दर ख़ेक्खा उठाबआ। उराँव बोली जो जानता है, दोनों हाथ उठाइए। ठीक है। और डंडी पाड़ा गे ने ने अख़दर? संख्या कम हो रहा। अखड़ा नू ने ने बेचा गे कादर? अखड़ा में कौन कौन बेचता है? ख़ेक्खा उठाइए। देखिए, इसमें भी संख्या कम है। हमारा पुरखा लोग बोलता था, अखड़ा में जोड़ा मनर बाजा, सही के बड़ली दोया। सही के बड़ली दोया। अब सैया चलो सैया, संगे मिले झुमारी के। ए लाबरे, संगे मिले झुमारी के। पले, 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 केरका समय मला किरो, हरे, ये हमारा धर्म। इससे बड़ा धर्म नहीं हो सकता। और इदिन नाम अम्बा लगदत, अदी गे नम्है आलर क्रिस्तान मना। नम्है संसदीय एड़पा नू खेल मल्ला। नम्है बेटी बहिन बगर एमए बीए पढ़ालनर, लेकिन डंडी बलनर। हमारा आदिवासी उराँव जनजाति तो 25% बचा है। मांदर और डंडी अखड़ा के बिना रह नहीं सकता, और यही सबसे बड़ा धर्म है। और ये धर्म का मिठास को हम धीरे धीरे छोड़ रहे हैं। अब इसका नकल ईसाई लोग कर रहा है। नम्है गे खेल मल्ला, लेकिन मिशनरी के एक एक घर में तीन तीन चार चार ठो मांदर। हम गलत तो नहीं बोल रहे हैं? मांदर नहीं है क्या? क्रिश्चियनों के मांदर है ना? हैं? तो मांदर किसके यहाँ रहना चाहिए था? हम लोग के पास। तो मांदर किसके पास चला गया? उसके पास। मांदर चला गया क्रिश्चियन के पास। और हमारे यहाँ जब शादी ब्याह होता है, तो प्लास्टिक का बाजा को बजा करके ढेप, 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 ढेप। ये हो रहा है कि नहीं हो रहा? इससे तो अच्छा बताइए, बताइए, इससे हमारा सरसरिया जात बचेगा? नम्है सरसरिया ही जाति बछरो। नम्है सरसरिया ही पुरखा ही जैतन धर्म